Jagannath भगवान की जय। वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। राम की जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। मालिक ब्रह्मचारी रामराव महाराज। श्री गुरु प्रेम सिंह महाराज। Hello, hello. तोन तो हाक मारो भाया। वा रे भाई वा। करतानी चराचरे वास करेवाळी चैतन्य शक्ती। हा, महाराज। एक साधू संत महात्मा के। वा रे वा। हमज कोनी। हा। अरे वा, जब जब होई धर्म की हानि। हा, वा, ये जसं आवाज ना बेटा, ये काळा वाजले। अवतार लेकर आई उमा भवानी। वा, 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 वा। आणि दुर्जनेरो संहार किदी। हा बर। सज्जनेरो उद्धार किदी। बोल, बोल। आसे मान मान भक्तेन जन्मेन लाई। हाव। जन्मेन लाई। हाव रे। कार्य करेन लगाई, कार्य करेरो। करन जेर कार्य मान, जेर कीर्तिमान, आज समाजेर नाम एदी बुमडी मारोच। हाव। मंगल तारो नाम सेवाभाया, बोल तारो नाम रे। मंगल तारो नाम सेवाभाया, बोल तारो। हे घणो मंगल तारो नाम सेवाभाया, बोल तारो भले भले। घणो मंगल तारो नाम, वा रे भाई। घणो मंगल तारो नाम सेवाभाया, मीठो लागे तारो नाम रे। वा, वा, वा। करतानी भगवान परमात्मारो नाम सदाई मंगल छ। हाव रे। सदाई मीठो छ। खुटेरी। अरे, ई खुटेवाळो छेई। हाव। जसे प्रकारेरो नाम लेयची। हाव रे, हाव। ओसो भगवानेन। हा। भगवानेरो नाम आज, भगवानेरो नाम आज। करन चालू भजने प्रिया आई हुई देणगी कृष्णा उकला राठोड, ये हमार प्रेमी समुती 21 रुपयार बहुमान आवछ। सुदाम मानू राठोड याडीरो बेटा, ए सामती 51 रुपयार बहुमान आवछ। मायाबाई सुदाम, ए सामती 21 रुपया बहुमान आवछ। सुरेश मानू राठोड याडीरो बेटा, ए सामती 21 रुपया। जयवंतराव बळीराम राठोड, हावा। एर सामती 21 रुपयार बहुमान आवछ। अक्षय सुरेश राठोड याडीरो पोतो, एर सामती 21 रुपया आवछ। रमेश रामजी राठोड, ए प्रेमी सामती 21 रुपया आवछ। विकास उकला राठोड, ए प्रेमी सामती 21 रुपया आवछ। तुकाराम गुलाब राठोड, एर सामती 21 रुपया। किसन धनु, एर सामती 11 रुपया। विठ्ठल मेरसिंग चव्हाण, एर सामती 11 रुपया। मधुकर लक्कू जाधव, लाईक तांडा, एर सामती 21 रुपया। रमेश भाऊराव चव्हाण, मेट, एर सामती 21 रुपया। शिवराम बळीराम साईनगर, एर सामती 21 रुपया। प्रेमसिंग हरी नाईक, ए नाईक साहेबे सामती 11 रुपया। मोहन जयवंतराव जाधव, एर सामती 11 रुपया। रूपलीबाई फकीरा चव्हाण, श्रीमान ए बाई सामती 11 रुपया देणगी हमार प्रकाश महाराजेन देणगी छ। करतानी धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात करतानी, अरे भा, सेवाभायारो नाम सदाई मंगल छ। करतानी जरो मंगल नाम मंगल ज। मंगल ज तारो नाम सेवा रे भाया, मीठो लागे तारो। मंगल तारो नाम। ए, सरासरे वसरे घाटे घाटे मा। रोमे रोमे मा भरो लता लता मा। तू कसा देखो दर धाम सेवाभाया बाबा। मंगल तारो नाम सेवाभाया। ए सरासरे मा, घाटे घाटे मा, हमें बोधी सेवा। करतानी गावा गावा नाम सेवाभाया। तारो नाम सेवाभाया। शास्त्र जेन प्रमाण दच का सात समुद्रेर पर मलाण छे रे। हाव रे। बंजारा न सेवा भाया शिवाय देव छेई चा। हाव, हाव। आसो हमारो धर्मदाता। वा, वा। जगेरो जगतगुरु श्री सेवादास महाराज। बोल, बोल। चराचरेमा। हाव। घटे घटेमा बेटोची सेम। वा, वा। करताणी। हाव। सुंदर गावा, तारो नाम सुंदर जा। आपलाच कोनी, चराचरेमच कोनी, नगारा थाळीमा। ये मना देवा रे, आदोरी धरले मा। करताणी गावा तारो नाम सेवा रे माया। करताणी सुंदर गाव नाम सेवा रे माया। करताणी चालू भजने प्रिय आयवी देणगी। वा, वा, वा। तुकाराम। हाव। गुलाब राठोड। वा भाई वा। याडीरो मोटो बेटा। देवर। याडीरो देवर। हा। डीलर। डीलर। हा, हा, होता, होता। ओन लावा पच। ओन लाय सारू तो आयचा। ए, ओन लाय सारू जमेनी हसा। आता लावणच लागच। लाय सारू जमेनी करताणी परसराम। हा। नारायण राठोड, श्रीमान ये नारायण परसराम भाई सामती 21 रुपया बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। हा, बरं। हकीकत वेगी नाय। काय वेगो? खाळ्यान पाणी चाल। चालरो खाळ्यान पूर। खाळ्यान पाणी आवच ना गुंजळा काय कर? हेट नव जा बिचारो। हेट नव जा। कारण कधी तो आता जो। हा। पाणी आयो खाळ्यान, गुंजळा हेट नव जाव। नव जाव। पाणी चलो गो, हुबर जाव। हुबर जाव। अरे, लको नी बाबू, जना नाही। करण जाधव। करण नृसिंग बाबा राठोड। करण जाधव, कधी वस्तू जल्दी जल्दी आता। ये हमार मामाश्री सामती 21 रुपया बहुमान आवच। धन्यवाद। धन्यवाद। काही? हा, प्रकाश महाराज देणगी रे तू नाम कर। हा, प्रकाश महाराजेर देणगी। हा नी। अरविंद तुकाराम राठोड। वा, वा। ये सामती 11 रुपया। रामराव जयवंत चव्हाण परोटी तांडा, ये सामती 21 रुपया। वा। धरमसिंग सोमला आडे, ये सामती 21 रुपया। विमलबाई भिकू जाधव सरपंच, ये सामती 21 रुपया। अरविंद रमेश, वा, चव्हाण मेट, ये सामती 21 रुपया। दिलीप भाऊराव चव्हाण, हा, मेट, ये सामती 21 रुपया। प्रेम भाऊराव आडे निंगनूर, ये सामती 21 रुपया। हेमंत रेखाजी हिरेगाव, ये सामती 11 रुपया। ई काय चुको भाई, तेरो तो बोलस। काय हालूच। बाळा तारो गाऊ मिठो नाम। सेवा रे। करताणी। हा बा। नायक। हा। अतरा पवित्र परमात्मारो नाम अमर छ। अमर वेगो। अमर। अरे बा, जो कोई भावेती। हा रे। जेर धुणीर अंगारा। हा बा। घाल दे। हा बा। जेर किडनी वाल, हा, कॅन्सर अशी बीमारी दुरुस्त वेगी रे, ऊ ताकद। हाव ने। भाया धुणीर अंगारा माई छ। बरोबर, बरोबर। पण हम छोड दिने। छोड दिने हो। हा। काई कोनी पडो के दिने। खाणो पिणो राईट रेणो। राईट रेणो, फेर जन्मेम कनान खावाळ छा। ई जन्म छ। हा, अब झडप लेणो। अब झडप लेणो खरं। हा बा। ओज मजार माई धन गमारे छा धन जा। परंत परिणीता अर्जुन राठोड, सत्यभामा संजू राठोड, संतोष, सत्यभामा संतोष राठोड, ये हमार प्रेमी सामती एक 11-11 रुपया बहुमान आवछ। धन्यवाद। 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 आवनी। करताणी केर छ तात्पर्य। काई छा जी? वेगो नायक। आव। गुंदळा के लागो पाणी पडेची। आव। आडोस होईची। हा। चलो बो, उभो रेची। आणि जेन देखरो तो सारल्यार झाड वेतो कराडेन। हा, ऊ तामस माररो बिचारो। कराडेती सारल्यार झाड वेतो। आव। देखरो ऊ। ऊ देखरो। काई कररो छ ई देखरो। देखरो ऊ, दाढी देखरो। ओ कराडेतीच तुकारी महाराज साळा क लागो। हावनी। पाणी पडच। हेट न वेची। आगो पाणी म्हणजे हेट सोनायची क लागो। हा। आणि चलो गो तो क लागो हुबर जायची। हावनी। भेनाई। हा। आडो पडेर माईच भलाईच क लागो। हावनी, हावनी, हावनी। आडो पडते जावा। आडो पडते जावा। बरोबर। एर माईच मजा छ। हाव रे महाराज। काही दनेर बाद। हाव रे। पडो पाणी। हा। लागो कोंटा कोरायन। हा, सारल्यारो। खाळियार कराडो झाड वेतो सारल्यारो। हा, काई करे बिचारो, से हाडका टूट गयो। कोरातो, कोरातो। हा। अब सारल्यार पोझिशन मालूम छ आपणे। ए, वो मकान एकदम रेगो तो केरो छी। पडो पाणी। हा। कोरायो झाड। हा। हुबोज हुबो पडो। पडो चित्त। चकनाचूर वेगो। हा, हमी वेच। तू मोठपण करेर माई फायदो छेनी। नानक्यापणो लेणू लागच। हा रे। लीलता लेणू लागच। बरोबर। दया लेणू लागच। हा। करताणी। हा रे। सेवा मंगल तारो नाम सेवा रे करताणी सेवादास महाराज आपणेन केताणी चलो गो। काई को? राम राम बापू फरका फरकान केगो रे, प्रत्येक तांडा वस्तीन केगो। काई को? ए गोरमाटी। हा। एक दी तीन वाते घाल दो मार झोळीर माई। घाल दो रे क लागो, झल्ले जाऊं तू पोरा देवी होत। ये ले जायवाळो छु म। आवनी। ये ले जायवाळो छु। बरोबर महाराज। आणि तम खाली देर तयारी रखाडो। अच्छा, अच्छा। आतरी वात बापू आपणेन जीवतो दे, सेवा भायान कोई दिटे कोनी। हा, हा, ई सेवा भाया। सेवा भायान कोई दिटे कोनी बापू। आवनी। पण अखिल, हा, राष्ट्र हमारो देवत डॉक्टर श्री रामराव बापू। वा, वा। ए समाजेन को। हा, वा। समाजेन को असो। काई को? समाजेर माई हीरा जन्मेन आयो तो। हा, वा। रामराव जन्मेन आयो बंजारा, गुरु माई बोल बुलायो राम। रामराव बापू जन्मेन आयो बंजारा, गुरु माई बोल बुलायो राम। ए ब्रह्मचारी जन्मेन आयो बंजारा, गुरु माई बोल बुलायो राम। मारो बापू जन्मेन आयो बंजारा, गुरु माई बोल बुलायो राम। रामराव बापू जन्मेन आयो बंजारा। हा, गुरु माई बोल पुरायो। ए गुरुर बोल पुरायो। आव रे। आज जर दिटे। आव। उ सेवा भायार अवतार रामराव बापू येतो। बरोबर महाराज। ए समाजेर माई जन्मेन आयो। आव। ए समाजेर माई जन्मेन आयो। आयो। काई समाज लार वेतो न काई समाज आंग जारो जेन वर होडो पकडन खीचो। हाव, हाव। का खीचो? हाव। एन केमेलाच केकडे सरीको समाज हमारो। हा। एक जारोच। हा, एक खिचरोच। एक वन खिचरोच। रचा एकांदी। जू। हा। रामराव बापू। हा, को। विश्वेरो अवतारी मनक्या वेतो। केकेन मरगोर। शतपुरुष वेतो। हाव। रामराव बापू या समाजेन को। हाव। या समाजेन को। हाव। चंद्रेरो केरो, सूर्येरो रेरो। वैकुंठ तीरे। फुल वर्षाव वेरो, कपी तपी जल बेन आयो जावे, गोरूबाई नारद फुला। राम राम फुल बेन आयो जावे, गोरूबाई बोल पुराए। ए चंद्रेरो केरो, सूरजेरो रेरो। वैकुंठ तीरे। फुले वर्षाव वेरो, जपी तपी जल बेन आयो बाबा, गुरुमाई बोला पुरायो रा। मारो बाप जल बेन आयो बाबा, गुरुमाई बोला पुरायो रा। जसो लाखो तारा देखो। हावारे देखो। लाखो तारा आकाशेर माई दिखाच। हावा। जू या समाजेर माई। हावाने। हमारो प्रकाश देवाळो देवत वेतो। वेतो। जागृत भगवान वेतो। वेतो। प्रकाश दे सारू वेतो। हावा। आणि ऊ या समाजेन दी वाते मांगो। हावा। दी वाते कुणसी मांगो? कुणसी? गोरमाटी। ए गोरमाटी। दारू। हा। छोड दो कलागो। घालो मार झोळीर माई। हा, को। कुकडी। घाल दो झोळीमा। ए दी वातेर बंधन किदो। हा। आणि प्रत्यक्ष। वा। प्रत्यक्ष असो देवत। हा। ई बंजारा समाजेम रजुनी। हावने। आज इतर समाजेम जरी दो येतो। अरे बाप रे, बाप रे। शिर्डीरो साईबाबा काम किदो। हावने, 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 हावने। आज सोनेर मंदिर छ। वा। आज सोनेर मूर्ती छ। बरोबर महाराज। अगर ई सेवा भाया, हा बरं, हा बरं। ई रामराव बापू इतर समाजेम जर रनी, हा, ऊन पाळे ते लोक। आज सोनेर पालकीर माई रे आते लोक। हावनी, हावनी। पण हमार माई ऊ छेनी। हे गोरमाटी कन खूब मांगो, देन तयार छेनी कोई। हमार माई ऊ ध्यान छेनी। हा, हा। आणि वा। रामराव बापू वेळो वेळी को। काय को? सावधान वेजा, व्यसनेती सावधान, व्यसनेती सावधान जर। का को ऊ? मान बंजारा, येदा डोकेमा, ज्यादा दो प्रचार सोते मारा। मान बंजारा। ए मान बंजारा, रे मान बंजारा। मान बंजारा। हा, रे दा डोकेमा। रे दा डोकेमा। जो मत शान सोकेमा। आपण हलकाई वेगे। हावनी, बेहाल वेगे। शान सोकेर माई जारेचा। हावनी महाराज। आज 500 रुपया जर मजुरी करो ये मनक्या। हाव। 150 रुपया। हाव, घाल दे राव। सांजेर खाणोच वोर। हावनी, आजी बायलर नाळी। पिणो 150 छ। हाव, ओर पकड 60 रुपया। ऊ खाणो। हा। ओर माहिती। हाजरी 500 रेता या 400 रेता। हा, दिशेच घर। निमे हिशोब वेगो। हा। आदे आदो। हा। आदेर माई आदो हिशोब वेगो। हा, बरं। कसं उन्नती कुवी है। उन्नती कुवी है। वेनी महाराज। आणि बचणो कुवी है। हा, बरं। एर सारू साधू संत महात्मा कच। हा, बरं। एर सारू साधू संत महात्मा कच। 100 एकरे पडे बेटा, आधे एकरे पडे बेटा। पेट पोसारो। पेट पोसारो कोनी केरी पिकेवा। मार भिया रे। बाप दादा कन। हावा। जायदाद खूब येती हमार। हा, खूब रा। जमीन जुमला खूब येती। वा, वा, वा। लारेर काळेर जर विचार किदे। भयानक कठीण छ। म जगेरोज काही कुणी। कमत मारा तारी घरेर मत काढेस। पण मारत घरेर कुसुम जगेर कुणी। आचो जगेर मत क तार क। मार दादा। हाव। मार दादारो बाप पडदादा। हाव। सोमठाणेरो रेवाळो रहिवासी। अब्बा बाबा। देवला नाईक तांडेन 90 एकर जमीन कमायो। हावनी, हावनी, हावनी। एक डोकरा दुया पाच। हा। हो। साधू संत महात्मा कच, हाल नाही हाल डोळा। हावनी, हाव। पाहूया मुक्तीचा सोहळा. हावनी, अशी मुक्ती छनी रे बाई। हाव रे। आज ऊज विचार जर किदे। हाव रे। व्यसन, फॅशन, ठसन। वा, वा, वा। आणि एरमाई बर्बादीचं काही छेचा। हा, हा। आज जर आपण अवलादेर सोय न किदे। हावनी। आज अवलादेर सोय न किदे। वा, वा। संस्कार देणो ई सेती मोठ गरजेर वात छ। हावनी, हावनी, देरेचा। पण आज हमार संस्कार बिगड़गे। बिगड़गे महाराज। हमार विचार बिगड़गे। हाव। हमार विचारधारार माई बदल पड़गो। पड़गो, पड़गो। करतानी हमार बुद्धि काम कररी कोनी, बुद्धि काम कररी छ। अरे आपणे माहिती देखो, हाव। कोमट्या मारवाडी तेली। धंदो किदे रे। धंदे हवेली हमारो पेट पोसाय दादा, मार भिया रे। करतानी हमार माहिती। हाव। कोमट्या। हाव। मारवाडी। बोल। तेली। हाव। ये धंदो किदे। हाव, सदर गयो। ये धंदो किदे। हावनी। शेतकरी हम। हाव। मेहनत करेवाळा हम। हम। रात दन कष्ट कबार करेवाळो माल शेतकरी राजा। हाव। ई माल व्यापारी कन लेजो तू। वा, वा, वा। चष्मान माहिती देखच। देखच ऊ कोर। अन कोर केदच। नाही चलत कधी। अरे, येर सारू कष्ट कतरा किदोच मार बळीराजा। खूप काय किदो। येर विचार। माल डुप्लिकेट आहे कधी। सोनं जरी विये। हा, ऊ कोर बेटो काचेर आडमी। ते आम्हाला चालत नाही कच। हा। जू, अरे बा। हा। असो। हा, बोला। बळीराजा काम करेवाळो, हावा, हावा। कष्ट कबार करेवाळो। वा भाई वा। आज दुखेर माईचं हे शेतकरी विचार करेवाळो कोई छे, विचार करेवाळो जा। कोई छे। कोणत्या मारवाडी तेली हे धंदो करे। हावा। आज एक बिल्डिंग बदलली ते। हावा। दनेन दन आयनी। हावा। ओज बिल्डिंग, उजी बिल्डिंग चढच। हावनी, हाव। पण हा। एन केर छ। वा। गोरमाटी तम का दशाम मर रे तो तती वाशाम। गोरमाटी रे के दशाम तम मर रे तती वाशाम। हे बंजारा मारो दशाम तम मर रे तती वाशाम। बंजारा मारो दशाम तम मर रे तती वाशाम। बंजारा मारो दशाम। वा। तम मरे तटी वासार माई। वा, वा, वा। आपण। बोल, बोल, बोल। मट्टीरो घर। हा बोल। लकडारो घर। घर। किचडेरो घर भांद भांदन मरगे रे। हा। आज विचार जर किदे। वा, वा। ये ऊंचे लेवलेर मनक्या। बरोबर महाराज। साले ती साल। हा बरं, कठीण। बदल वेरोच। हावा। ओंदुर विचारधारा माई बदल वेरोच। बरोबर। ओंदुर उन्नती वेरीच। हा। ओंदुर चुकोण व्यवसाय बढ़तो जारोच, बढ़तो जारोच। करतानी बंजारा तू का बंजारा तू का। ए धनराज कष्ट कर, कष्ट कर मारे। खाये पिये तोर छेनी विचार। हा देव परोस। ए खैरी सोईते हालत बेकार। मग जीवनेर जरा करो रे विचार। पी लेन रात दन रजनी जाव। नी तो काई वेगो नाय। काई वेगो? राजा राज दरबारेर माई। हाव रे। सभा भराई। भरागी। राजा बोला। दला हाल। राजा दरबारेर माई आणि एक राजा बोलेर बाद राजार हुकुमेन कुण टाळच? कोई टाळे नी रे बा। टाळ सकच काई, कोई टाळे नी। हे, काई मरेल। आगेर जमाने माई गणेप्रिया राजा होतो। वेतो। आबेर जमानेर माई। हावनी। गामेप्रिया राजा छ। वा, वा, अच्छा, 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 अच्छा। ऊच हमार नाईक साहेब। हावनी। नायकेन पदवी छ। हावनी। एक बोला, हा। नायक बोले तो 10 सांभळते ते। हावनी, हावनी। पण आज मान मर्यादो कोनी रेगो। कोनी रो, कोनी रो। मान मर्यादो। हावनी। आसामी कन मत रेद। वा। जनता कन मत रेद। वा भाई वा। पण नायक साहेबेन एकच केणी रच। काई वेगो आजी? का आपण पदवी आपण छोडेर छेनी। हे। का? नायकेन बलारो तो नी प्रशांत भाऊ, जाग जाग कार्यक्रम लेन। का वर वर शब्देर माई ताकद छ। हावनी, बोलो नी। वर भावेर माई अस ताकद छ। बरोबर। वर आजच कोनी। हा। अरे वन लालन काळाती सेवा भायार सुद्धा वरदान छ। बरोबर, बरोबर। पण हा बरं। सेवा भाया को। काई को? सेवा भाया को नायकेन। हावा। ऊ केतानी को। काई? नायका बात केगो बाते बाते बर। नायका मन तोन जाते जाते बर। नायका निधी रे साडे साते बर। नायका नायका निधी रे तारे हाते। ए नायका भाया के हाते हाते। नायका माना हाते हाते। नायका निधी रे तारे हाते। सेवा भाया वरदान देगो। देगो। सेवा भाया वरदान देगो। हा बरं। नायक साहेब। वा, वा, वा। नायक साहेब नायकेन पदवी देगो। हा, वा। आज नायक जर तांडेर माई विये। हा, हा। कोई आंगळी बताई नी, वन आंगळी बताई नी। बताई नी, बताई नी। का हमार गामेरो मुखिया नायक छ। हावा नी। हमार तांडा वस्तीरो मुखिया नायक छ। हा, ओर सांभळो रे बा। पण आज तम हम ओन भाव देरे कोनी। हा। ओ पर ये तंटा मुक्ती काढा के। हावनी, ओर ऊपर काढ देनी एक छाती पर। शासन काढा को। काई करिये माने? गामेर माई निवाडो होरो कोनी। हावा, हावा। नायकेर लोक सांभळ रे कोनी। हा, हा। करतानी ओन तंटा मुक्ती दे दिनो। हावा। ओरो एक अध्यक्ष हुई एक नाळी वेगो। हावा। का गामेरो जे कार्य विये। वा, वा। गामेरो हमारो सुख दुख। हा। तंटा झगडो विये। वा, वा। कोई एक हम हमार गामेरो कार्य छ। वा भाई वा। करतानी ऊ नायकेर पदवी नायकेन वेती। हा। करतानी नायकेर पदवी का वेती? हा। नायकेर भारी 4.5। तांडो चलावा रे। जबाबदारी घर। नायक आदे गुण रे बाबा दे रे, नायक भाया रे बाबा दे, नायक माना तो रे जाते जाते, नायक निधी रे तारे आवे। ए नायक भारी 4.5। तांडो चलावा रे। जबाबदारी घर। नायक आदे गुण लेलो बाते। वा, वा, वा। निधी रे तारे आवे। ओ, नायक कारभारी डाये। हवा, हवा। 4.5 तांडो चलाव। वा, वा, वा। जबाबदारी। हवा। जेर घर। वा, वा। करतानी। अरे बाई। आज हमार सुधाकर भेनोई। वा, वा, वा। आणि सुरेश भेनोई। हा, बरं। ये दोई भाई छ। हावनी। आज मांग जो कोण चीज मळ जाय। मळ जाय, पण याडी मळेनी रे। पण ए मंडपेर माईती याडी चलेगी। हावनी, हावनी। आज ऊ मळे छेई। छेनी रे बा। कारण केर छ, केन केजी याडी याडी रे सुरेश तू। केन केजी याडी याडी रे। केन केजी याडी याडी रे सुरेश तू। करतानी आज ये दोई भाईन वा, वा, वा। हा। मांग जो कोण चीज मळ जाय। हा, नाही। एखादं पाटी खान काही करे। पण याडी करत जो कोण ई वात मळेवाळ छेचा। हा, हा, हा। आणि येन संत के आई म्हणजे काय असते? आवनी, आवनी। आई म्हणजे दुधावरची साय असते। वा, वा, वा। अन जेन किंमत कळच। हाव रे, हाव। आज याडी बाप छ जेन कळेनी। हे, आपण दोईन कळच, तार मरगे, मार मरगे, आपण। याडी बाप जेर जावच नी। हा, जना कळच। याडी बापेर किंमत जेन कळच का जेर याडी बाप जावच। हाव, हाव। जेर याडी बापे सारू आत्मा रोवच। हाव। ओन याडी बापेर किंमत कळच। वा, वा, वा। अब छ जेन तो अब ऊ चालेर माई छ, ओन काई गम छ। अब आताही खूप मोठपण कररे छ। हा, छ नी, छ, छ। आताही खूप मोठपण कररे छ। इंदर मरे कोणती काय को? पण, अरे भा। हाव। जीवते देव छ। हाव रे। याडी बाप। हाव। जीवते देव छ। हाव रे। कारण वन साधू संत महात्मा कच याडी बापे हाव। ती मोठो जगेर माई देव छेई। छेनी रे बडा। पण जेन छ जेन केर छ। हाव, हाव, हाव। आ छेनी जेर तो फुटच गो। हाव, चलो गो बिचारो, काय हाजर वेगो। चले गे जेर। हाव। चले गे जेर चलो गो, गे जेनच किंमत कळच। हावनी, हावनी। छ जेन काई छेई छ। छ जेर मोपतेम गाडी छ, मोपतेर माई छ। गाडी छ। कारण चालू भजने प्रिया ज्ञानेश्वर श्रावण जाधव। वा, वा। श्रीमान हमार ए भाई सामती 11 रुपयार बहुमान आवच। धन्यवाद। प्रदीप, हाव, मधुकर राठोड, वा। एर सामती 11 रुपयार बहुमान आवच। शेषराव किशन चव्हाण। वा, वा, वा। परोटी तांडा। हाव। एर सामती फुफा छ मारो। मार भेनोई। हा, तार भेनोई मार फुफा छ। हाव, हाव। ओर सामती 51 रुपयार बहुमान आवच। गोकुळ, हा, नामदेव चव्हाण। हाव, हाव। एर सामती 21 रुपयार बहुमान आवच। धन्यवाद। इंदल। हाव रे। जयवंत चव्हाण परोटी तांडा। वा। एर सामती 21 रुपया। सोनू, हा, मनोहर राठोड एर सामती 11 रुपयार बहुमान आवच। वा, वा। जयवंतराव जाधव देवापूर। हा। एर सामती 21 रुपया। पंडित उकंडा आडे मेट। वा। एर सामती 21 रुपया। कमलबाई दशरथ जाधव एर सामती 11 रुपया। पंचफुलाबाई, वा। दिलीप, वा, जाधव एर सामती 11 रुपया। वा रे वा महाराज। रामेश्वर चव्हाण। वा। चिल्ली। हा। एर सामती 11 रुपया। ज्ञानेश्वर चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण एर सामती 11 रुपया। वा। परमेश्वर चव्हाण, हा, एर सामती 11 रुपया। वा, वा। झामीबाई, हा, गुलाब राठोड एर सामती 11 रुपया। मांगी चीज मळ जाय। हा, मळ जाय। पण बेटा नी याडी मळेवाळ छेई छ। रे महाराज। आज हाव। ये घरेर माई वा। दी भेने वा। आयवाळी छ। हाव। आज जेन आधार तुटगो। हाव रे। ये घरेरो आधार तुटगो। हाव। सुनो लागे घर दार याडी थारो बेटो सामानेरो दार। सुनो लागे घर दार याडी थारो बेटो सामानेरो दार। ए, सुनो लागे घर दार, थारो बेटो सामानेरो। सुनो लागे घर दार, धन्यवाद। हा, हा। बधु महाराज। बधु महाराजेरो पोवाडा। बोलणो बा। बधु महाराजेरो पोवाडा बोलणो। हावनी। पण ठीक छ। बोलूचू। बोलूचू। हा। जतरी जतरी घड वतरी ले जाऊ। जतरी जतरी घड वतरी ले जाऊचू। मै बी काय वर my perfect छेई छा। हा। पण उ केवेलो छ। काय को? काय अंग पाच वे जाय तो हमार नामदेव भिया छ आत। हा। मन छ वतरी ले जाऊचू म। हा, जतानी तम चालो तानी ले जो। करतानी। हा। ओ पोवाडार बदल 11 रुपयार बहुमान आय छ। धन्यवाद। धन्यवाद। हाव। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वा, वा, वा। अरे, बधु महाराज को। काय को? बधु सिंग महाराज को। काय को? काय को? हाव। कविता नाही छळगी। कविता नाही। ए कविता नाही। उ तो हानु कविकार को। हावनी कवि। कवि। हा। एक चाया छण जू। छणगी छ, ई सबर देणगी छ। राम भाऊराव चव्हाण, रेवाळो मेट, हमार श्रीमान ए भाऊराव चव्हाण सामती 21 रुपयार बहुमान आवछ। धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। वा। करण वंदनीय पदुसिंग महाराज को कवी। करताणी ई पोवाडा बोलावू, ई पोवाडा बोला आणि का, तू का, धोळो सब भरणारो जाणो। धोळो सब भरणारो जाणो, ओ लांबो लांबो पुजाडो, जाव दिस मारवान घोडो पेटे में थोडो राव राव हे बा। ओरे डाये पगे मत के बा। ए धोळो सब जाणो जाणो। धोळो सब जाणो जाणो। ओ लांबो लांबो पुजाडो, पेटे में थोडो पडे तो थोडो राम। ओरे माये पगे मत के जा। धोळो सब बळदाडो झाडो। धोळो सब बळदाडो झाडो। ओ लांबो लज पुजडो। हा। जसो दिस माधवान घोडो, पेटेमा चोडो राम राम। हा, हा। पेटेमा चोडो राम राम। वा, वा, वा। पण ओरमाई सुद्धा खोड काढो। जेर डाये पगेन चणकी छ। हा, ई ईश्वर देणगी छ, ईश्वर। आत्राच कोनी, काळो भुरो चारोळीरो जावळो। काळो भुरो चारोळी जावळो, ओरो मिठो लागत पाड बीजी, खायेती ताकत बड, भजन कर राम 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 बाबर कर। ओन खाये वाळी सुना रे। हे काळो भुर चारोळीरो झाड। काळो भुर चारोळी झाड, ओरो मिठो लाग पाड, बीजी खायेती ताकत बरोबर। ओन तोडे वाळी गुण। महाराज को, काळो भुरो चारोळीरो झाड। ओरो मिठो लागत पाड। हा, बीजी खायेती ताकत बड, बामण कर लाडा। राम राम, बामण कर लाडा राम राम। बदुसिंग महाराज को, वर बीजीर माई आवडी ताकद छ। हा, ओन तोडेवाळी कोण छ? पण ओन तोडेवाळी कुणी, आपण कद लायो? आपण वर थाक लिदे कोनी। आपणे आपण वर चव लिदे कोनी। हा, सारी। पण वर तोडेवाळी गुणणी छ, वन तोडेवाळी। करताणी शेवट जंगलेरो राजाचा मोर। जंगलेरो राजाचा मोर। कविता नाही जळगे। करताणी। असो मान कविजन। हावनी, बोलो। एक पारसेर खान। हावनी। एक खदान ए गामेर माई छ। खरे छ। आज बी। बोले कोनी देरे नी बापू, उंदेन मालम छ। बोले कोनी देरे। हा। परी पार छ। काई बोला? पोवाडार माई ऊ ताकद छ। छ, छ, छ। कारण ऊ को। काई को? वंदनीय बदुसिंग महाराज को। काई को? अरे भगवान भक्त। हाव। अनंत युगेती छ। छ। कनाती छ? अनंत युगेती। अनंत युगेती जेरो व्यवहार छ। हावनी। जेरो चालू व्यवहार छ भक्त और भगवान। हावनी, हाव। ए मळ भळन छ। हावनी, हाव। कारण वंदनीय महाराज को। काई? तारो हमारो नातो कनेरो, भगवान मारे ओळखीरो रे। तारो हमारो नातो कनेरो, भगवान मारे ओळखीरो रे। ए तारो हमारो नातो कनेरो, भगवान मारे ओळखीरो। तारो हमारो नातो कनेरो, भगवान मारे ओळखीरो। करताणी महाराज को, तारो हमारो नातो कनेरो। अरे! भगवान तमार हमार वळखीरो छ। वळखीरो छ। आणि नातो प्रेमेरो छ। हा। नातो कनेरो छ। नातो छ करताणी भगवान वळखाणीरो छ, भगवान वळखीरो छ। का छ? का आंग अनंत युगेमा तोली दो पर तू अवतार। हम वेगे धनुष बाण तार। दुष्टेर कीदे रे संहारो, भगवान मारे ओळखीरो। हमारो नातो कनेरो, मारे ओळखीरो। ए तोली दो पर तू अवतार। हम वेगे धनुष बाण तार। दुष्टेर कीदे संहारो, भगवान। तारो हमारो नातो कनेरो, भगवान मारे ओळखीरो। तू लीधो परसु अवतार। भगवान तू लीधो परसु अवतार। वा, वा, वा। हम वेगे धनुष बाण तार आणि दुष्टेर कीदे संहारो, दुष्टेर कीदे संहारो। करताणी संजय बंसी, संजय बंसी कारभारी, ए हमार श्रीमान कारभारी साहेब सामती 21 रुपयार बहुमान आवच। लक्ष्मण मंगू राठोड मेट, हा। एर सामती 51 रुपयार बहुमान आवच। धन्यवाद। धन्यवाद। हा? प्रल्हाद मंगू राठोड, ए हमार राठोड साहेब सामती 11 रुपयार बहुमान आवच। धन्यवाद। तू लीधो परसु अवतार, हम वेगे धनुष बाण तार। वा, वा। दुष्टेर कीदे संहारो। हाव। दुष्टेर संहार कीदे। दुष्ट जना अत्याचार करेन लगे। हाव रे। संहार कीदे, संहार जा। कीदे। आताच कोनी? तू लीधो राम अवतार। हम वेगे वानर सेना तार। झाड पालो खादे जंगलेरो, भगवान मारे ओळखीरो। तारो हमारो नातो कनेरो, भगवान मारे ओळखीरो। ए तू लीधो राम अवतार। हम वेगे वानर सेना तार। झाड पालो खादे जंगलेरो, भगवान मारे ओळखीरो। तारो हमारो नातो कनेरो, भगवान मारे ओळखीरो। करताणी घणी जोकोण सेवा। समाजेन खर दिग जादे गो। जय सेवालाल।